हाव। शंकर माऊलीन। हाव, दिन तेनी। काई को म? हा। बाईर वर्ग तीन चार छ। चार छ करन के। कुणसे वर्गेम कुमार छ। हाव। कुणसे वर्गेन वाया माव छ। हाव नी। कना श्रेष्ठ व्हच, कना सवळी व्हच, कना विधवा व्हच। वा रे वा। छोरी जन्मेती कुंवार छ, ब्रह्म विष्णु महेशेन खागीच, पण छोरी कुंवार छ। छोरी कुंवार। कन हो, अन रटन गोळ खाव, पण रटन आलडाव। हाव। हाव, हाव। राजू। आय। जती मुकुट महाराज केजू। हाव नी। मातो दुखरो तन तवेरी गोळी जंगम कोणी शंकर माऊली। हा। जोड घालो तो आची घालो बापू। हा। तो आची जोडे मजा आवच। हा नी। अन कच देशे सारू, हा, मरेवाळ मरगे। हाव। कुण कोनी मरो कछ। हाव नी। वात खर तमार। म केरो तू नी। हाव नी। तू मरीची काई? मर बेन, फाशी ले बेन आता। मरेवाळा वागडा एखादी रेच भडा, सब कत मरेन जा आपण। राष्ट्रपती छ। छ, छ। राष्ट्रपती खुर्ची बेसणारू। हा। अरे वचका करेन छे। छेनी, छेनी। माऊली, हा। राष्ट्रपती छ। छेनी। चमकन रे, चमकन। रेसा। चमकन रे, चमकन। रेसा। मन नादिया याचो मळो कोनी। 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 ए वा। मन नादिया याचो मळो कोनी। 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 मळो कोनी रे। को जोड घाले, को जोड। काय लोडो एक सोबत। मन रांडिया याचो मळो कोनी। मन रांडिया याचो मळो कोनी। कर विचार से कर मले मा। मत नादी लागते मेला। मन नादिया याचो मळो कोनी। मन नादिया याचो मळो कोनी। आओ। राजू, हा, बोला। भजन काई को? काई केला गो मन बाबा? नांदिया आचो मळो कोनी। मन नांदिया आचो मळो कोनी। अन मच मोटो करन केरोच भडाओ। मच मोटो शंकरच। सादी वावर नाम बाईच बाबो। हा। अब ते कुल रमवतो ना। साधी वात छेनी बाई, बाई। अब सिक तो सुरू वाट लागीच, वाट। लागीच। श्यामराव वसराम आडे, ये भाऊ समुती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार सामकी मात्र आशीर्वाद। चालू भजन सुरुवात। राजू महाराज। हा, बोला। देशे सारू कैक लोक मरगे कच। मरगे नी मरगे बाबू। हा? उई वात खर छ, मरगे लोक। मरगेच वात खर छ। हा। कुण कोनी केरो। हा। येन फाशी रेन लगा बेन देशे सारू मरच काई देखा आपण। कसे मरिये रे? हा? कसे मरिये? भेन एक वात काय होगो? काय होगो बाबू? हा, एक माटी र। हा। येरनेच माटी र। र। मार पेटेम दुखरो करन केरो, पेटेम दुखरो करन। केरो। वावरेम काम कररो, वावरेम काम। हा। वावरेम काम कररो माऊली। काम कररो। पेटेम दुखरो करन क। कनी क, क, हाव। महाराज, जम कोनी वात हाई तोन। जेन ये धरती कुतनी धरती मजन आईचू, तू मोकाट फररो तो, मोकाट। फररो तो। जना म काई तोन दिनीचू वो चीज। हा। वो चीजे फररोची, वो चीजे पण। अरे। वो चीज जन्मेती कुवार छू जन्मेती। हा, डाग छेनी, डाग। छे। एक एकेच कोनी लावू। हा। तीन जणीन लावू, तीन जणीन। लावू छो। तीनीन कोनी लावू। हा। काई केन लावू, काई केन? लावू। वात कुछ है। मन नांदिया या तो मारो कोनी। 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 दोई भेन निकाले रे मेला। मत पड़े से मारे घरे मा। मन नांदिया या तो मारो कोनी। मन नांदिया या तो मारो कोनी। हो। दोई भेनेच महाराज, जेन तू काई केरो छी शंकर माऊली, हा। तू एकलो छी पण मारे कन ती साथेम छ। हा। जेन मन आणि प्रवृत्ती निवृत्ती कछ। कछ नी, कछ, ए दोई भेने, ए दोई। भेने। How मनेन केरी छ, हा। How निवृत्ती केरी छ, मन नांदिया मळो कोनी आचो, मळो कोनी। आचो। ये सोबत जिंदगी कु काढू, कु। काढू। अरे खराब छी तू। तू खराब छी। हाव। तू माती मोटो काई केरे छी, देशे सारू फांसी कोन लग, देशे सारू लोक लड़गे। हाव। पण बाई इंदिरा गांधी देश चलाना की। हा, पंतप्रधान वेगी। राष्ट्रपती वेगी, कोरी वेगी, कोरी। हा। वेगी। ओजी म मोटो, म मोटो केरो, म मोटो। कोनी। चाले सभामा चुटकी वाजत काई को। चाले सभामा चुटकी वाजत काई को। सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। चाले सभामा चुटकी वाजत काई को। ए हा। चाले सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। अरे वळता विचार करे ना। बोली बोलाता बोला। बोल, बोल, बोल। चाले सभामा चुटकी वाजत काई को। हा। सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। चाले सभामा चुटकी वाजत काई को। चाले सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। ओ हो। ओ ताबेल पार्वता केरी छ पतिराज। हा। शंकरे बोली पार्वता। वा। तारो काई खरो छेई। छेनी। चुटकी वाजत 360। हा। पार्वतारी वाजी, पार्वतारी। वाह हो जी। 360 चुटकी वाजी। हा। जना एक घटिका निर्माण हुयो, निर्माण। वेगी। 360 चुटकीरो एक घटिका, एक घटिकारो आठ प्रहर। हा। ई वजायच रे, ई बाई वजायच, बाई। वजायच। सगाई कर भगवाना। हो। याच सभामा चुटकी वाजत काई को। ए सभामा चुटकी वाजत काई को। ए, पति देवा कर विचोरा। ए हा। मत फरे समोका सभामा। वा, वा। याद सभामा चुटकी वाजत काई को। ये म वात छी, जलमी तू मांगाली। हो, हो। जेना शक्ती कथा। बापू, माटी भेन जलमो, ओर नाही खर वात कूचू म। विकास भाऊ, भेन माटी जलमो, बाईट नाही तिथं माटीरो काई रे तो खरो। कते जलम्या? महाराज, जना शक्ती निर्माण ही। अंगाली एकलो छतो नी, काई कीदो रे? काई कीदो काई ऊ? हात छेनी, पग छेनी, काई छेनी, लुड मुड हानू पडो। तार नाही तू केरो छी, जवान होती काई कचरी, ज्यास नाही हात पाय, त्यास नाही बाप माय, तो निर्गुण निराकार परमात्मा। तू एकलोच कोनी केरो परमात्मा। ओम सोम केर बाप बाल बचास। मारो टोटल। दे पॉइंटेर उत्तर। हा। तू निराकार भगवान की छी नी? ओम सोमेर बाप कुण, याडी कुण, याडी कुण? मग तू दकाळे साई मन जादेर छे, तू दकाळे साई मन जादेर छे, किंवा मग जे पॉइंट किलो दकाळे साई तू जायर छे। महाराज केलागो निराकार भगवान छ, वा सर छ। हानू काय घोळ घालरो छी महाराज? हा, वात छे पार्वता 360 चुटकी वाजी जना एक घटिका निर्माण हुए। हुए, हुए। आता पुरावा छ। जना जेन शक्ती कच प्रथम जन्मे लाई, हा? जन्मे लायेर बादेम जेन तम भगवान केरे छो नी, जना वती वाटचाल हुई, वाटचाल। जना वो माटीन इच्छा प्रकट हुई। अंगाली भोग हेतो काई बापू? भोग हेतो काई शंकर महाराज? शक्ती निर्माण हुई, इच्छा, शक्ती, इच्छा उत्पन्न हुई माटीन। हे की नी? शरणाव गणी मत तू। खर्च खोटो। माटीन इच्छा उत्पन्न वेगी, इच्छा म्हणजे शक्ती हुई, शक्ती। केत फरज म घणो मोटो छी। तर ओम आणि सोमेर बाप मालम छे, ओम सोम बाल बच्चा कतरा छ, 16 भाई छ, 16 भाईरो बाप कोण छ क मला? कच, बंडू महाराज, कच, कच, तू फिकर। जेला, मग वात केलागो छोरी कुंवार, उ छोरी सार रातेम ला। ला। ई हुबी चात। वाह। काई लाजेर छे, ई तार भेन हेळो। बाई आता सासी तू कुंवार छी करन दकाळ, इधर मत दकाळो छू। पेले थमके दिन तो छोवारी नाम का, वर्ग का, वर्ग छोड पर, छोरी कुणस, हाउ बना डाग छे होना। तरी कुंवार छ, शक्ती जन्मेल आई छ, जेला परमात्मा छ, प्रमत अव्यक्त तम तार समूह आऊ माप। तू केरो छी मारो म मोटो छु कर। प्रथम अव्यक्त, अव्यक्त गलती व्यक्त। हा? वाज। एना अनु रेणु कन जाय जो आहे बंडू महाराज समाधीला घामेलो छी आध्यात्मिक विषय मै तार सर परमात्मा काई निराकार समजारो छी नी, निराकार वात तोन केरो छु। तू ओवडी जोमतच, तू वत मोटो बण सकेस नी, जना मार कन शक्ती आई छ, जना तू आंगाडी हेतो, तू मार आंगा हेतो, तू नी ता मोकार फररो तो, मोकार। फररो तो। तोन कोई मानरे ते कोनी, तोन कोई कल झलरे ते कोनी, झलरे ते कोनी। म जना ये धरती पाई, जना म वाटचाल शक्ती उत्पन्न हुई, जना जनता। महाराज, काई वात उत्पत्ती। वात हानूची भोग सगळं धरती बाल बच्चारो सृष्टी निर्माण हुई, निर्माण। म करन तारन मार जोड लागी रे भगवान। हाव। 10 वर्षे मात घालो गाठ, हानू खोटो मत कतो। हाव। म वात, तमेन वात कूचू, तमार नाही निराकार भगवान के काई म भगवान विषय कूचू। तमा जेन महाकवीश्वर कच, महाविष्णू कच, महामाया कच, एक माया कोनी, चार माया, चार माया रांग पाचवी माया कच वत जाऊ छु म। वत दोन देखील अनु रेणु कन जो, हैं? आकाश तत्व, आकाश तत्व अंग पेलो तत्व कुणसो? क तू मोटो छी नी? क तोन तारो पॉइंट। तार सर्वी वात शंकर माऊली, तू मोटो छी केरो छी, तार पाच भाई छ, पाची भाई पेलो भाई मोटो कुणसो छ? कुणसो छ महाराज? पाच भाई पैदा करेवाळो कुण छ? करेवाळो। कोण? तू किस आत्मान बित्मा जमे कोनी दू, जमे कोनी? दू। हा, जमे कोनी दू। उबर फुल्ली मार, फुल्ली। मार। आकाश तत्व छ, आकाशे रांग कुण जन्म, कुण? जलमो। पुन्हा क म मोटो करन, म मोटो। करन। तार मार वळख छेनी, वळख। छे। म धरती जन्मेल आई छू, म जना जन्मेल आई, म जना प्रकट हुई, जना ई सृष्टी निर्माण हुई, सृष्टी निर्माण। होई। मारे कंतीच हुई नी। माई करनच पग, ये धरती पर। हा, महाराज, महाराज, एक वेळा काई केली, तार बाई, म उभो रो दकाने प। दकाने उभो रो। आणि एक काई कच। हा। अय, नानक्या हो। नानक्या हो। हमारो वांदर दिकाय कोनी। खरोच खोटो मत सांभळ। डेरिंग छ, बाहेर बाहेर वात खरच। ई विचकाऊ कती बी, एंडोसल्फान पीन पडो री, काई बी करू करे, पछ कोनी काई करे हो। हनु वात बोली भाषा फरक छ भाईयो। हाव। तमारो भाई छ कते शंकर महाराज, एक विनोदी कार्यक्रम छ, ता 2 तासे जामो। हाव। ओर वारे म पाळी कोनी घाल्यो, समाज पब्लिक बेसेन चाय, ए रसो विषय छ। पण हमारी बोली सांभाळो, शब्द सांभाळो, शब्द सांभाळे। तलवार आहे, काही कच वस्त्र, म्हणजे शास्त्र ही जपून वापर। शास्त्र आहे, जपून वापरा। कोनी, तलवारीने मारे जखम भरून निघेल, पण शब्दात जखम भरून निघणार नाही, निघणार नाही। शंकर महाराज मला दी बोलतो किंवा म शंकर माऊली दी वणा बोलती, शब्द बोलतो आधी कतरा आत्मा दुखे रे, मन दुका मत, दुका मत, मोठो पाप छ, पाप छ। तमने न बोले सारू बलायचं न तम मंदर मंदर कसन कोटा बाळ रेचो। मग खालो नी जो। येन राजू कच राजू, खाले काजू नाही तो लागो होजा बाजू। ओर सारू कचो। तमने न जमो तो शेवटी अन राजू हजार ती करे। ती पॉइंट शंकर महाराजन केला गो, येच पॉइंट तमारा जर करतो हेणो। हा। आकाश तत्वे रांग उत्पत्ती केर व्हीच। हा। हा? छोरी कुमार कुणच छ, आजवी छोरी छ ऊ। आतच छ, आता राजू। अरे बाप रे, मंडपेम। आतच छ। कमाल छ तमार दोईर। छोरी आतच छ माऊली, शंकर माऊली, तमे बेकार वाटन लो मत। छोरी तारकन मारकन छ, प्रत्येक छोरी छ, पण छोरी छ, छोरी। छ। ओ छोरी ला, छोरी ना। लाद। बजा। हा। शंकर माऊली, हाई वता लिंग का की मारी याडी एक आध्यात्मिक बोल मेली। आध्यात्मिक बोली जर होळी सवार आवरी छ। आवरी तर लेंगी सवार। करण बंडू महाराज बोल रो छ। विलास भाऊ, सवार 24-25 होळी छ। जना मारी याडी काई की, 10 पाच भाईरी भेन तुरे सोबिया, निचे होळारो खेत, निचे होळारो खेत। 10 पाच भाई म भेन तू म कमी छेनी, कमी। छे। होल्या होल्या करतून खेत खागे खराकी। येडी खराकी भरमा भरत येलो। येडी खराकी भरमा भरत येलो। का भावी बापू, राजू महाराज, हा। म एकना कार्यक्रमेन गो। गो नी। एकना लारती आतानी वळख झगला खिच नाके। हा, आणि जास्त टाइम हेगो तो हे जावच नी हनु महाराज। टमक टमक मारी आकी मिचागी। हा। म संभली जाऊ म। हा, पाऊल जायवाळा कोनी, शब्द जायवाळा कोनी। 10 5 भाईरी भेन चुरे सोबिया, सोबिया नीचे वळहारो खेत। हा। सोबिया कुणसो? हा। महाराज कच नी, म मोटो छू। हा नी। महाराज। हा। तू केदीस म सोबिया आत्मा छू। हा। ए पर फुल्ली मार। हा। आत्मा छ, वात खरच तार सोबिया बण सकच। हा। पण मारकन 10 भाई छ, 10 भाई छ। तार एकले चाले कोनी तू, चाले कोनी, 10 जणा मार सोबत मन पुटीलार मार 10 भाई छ, 10 भाई। छ। ओ 10 भाई कुण? जेन कर्मेंद्रिय पाच, ज्ञानेंद्रिय पाच, असे 10 भाई छ, 10। भाई छ। अतरा बोलते सेवा समर्थ बोलो, सेवालाल महाराज की जय। सांभळो आब, आता घोळच। तम चैतन्य शक्ती किती, चैतन्य शक्ती लगू वन गुण छे। गुणेती अलग छ। आता शक्ती आवगी। म्हणजे तीन गुण आवच आत। हा। पो गुण कुणस? मार टोटल। तम के ब्रह्म म्हणजे तमोगुण, सत्वगुण, रजोगुण। हा। ये कोणती काय? ये छे नी भाऊ। घळमच म्हणजे शंकर महाराज। हा। ये घळे घळमच छ। अब तारलार राहू, तारलार। नऊ भाईरो भाई बालो खेळिया छा। नऊ भाईरो भाई बालो खेळिया छे। नऊ भाईरो भाई बालो खेळिया छा। नऊ भाईरो भाई बालो खेळिया छे। ओ हो। हे महाराज शक्ती के वात बरोबर छू। पोरगी मी बाई पोरगी गे, नसे हळदी अंगालून लावणी गे, नवरा म्हणजे माझ्या पोटी, जन्मे परी त्याच्या पोटी, मग भरतार केला गे। लग्नाआधी चौघे लेक, त्या पुढती तीन बालक। म्हणजे बाई जको मालकेर पेट जन्म, मालक जको बाईर पेट जन्म, बाईरे पेट जन्मे। यदि तम काई केला के ते चैतन्य शक्ती बरोबर हाई वात। महाविष्णू जे तम माया कोचो भगवान, एक माया छैता, सगुण माया, निर्गुण माया, हा? निर्गुण माया, जना आदि माया, महामाया। तम महाविष्णू के सुतेरोच चैतन्य शक्ती प्रगट हुई ती इच्छा वाला, हा? हो भगवाने जागरण कीधी, जागृत। कीधी। हाई महाराजेर विषय छ, बरोबर छ। महाराजेर विषय छ, बरोबर आहे। पण आती आम तीन गुण छ। तीन गुण। जरा रक्तवायू बिंदू। रजोगुण, तमोगुण, ये तीन गुणेर आग तीन गुण उत्पत्ती हेच। वा, वा, वा। तम प्रश्न कोनी करो? रक्तवायू बिंदू। हा। ये मार परमात्मान लागे, परमात्मान लागे। कामे सारू लागे। वन गोळा करून लागच एक एक मणक्या, एक एक सदस्य गोळा लायो, गोळा लायो। पण असे कतरा लावा देखा। तिन्ही नऊ भाईरो भाई बारो खेळिया छा। वीराचा पुरुषा राजेला। कवी सोर मानले सगळा। नऊ भाईरो भाई बाळो खेळिया छा। हो, हो। काई काई कच, जेन मा कवीश्वर कच, कवीश्वर। तर महाराष्ट्र उपर मोटो कोई छे काई? का तू कुण कुण छ, कत कत छ, फट फट को, रप रप। राजू महाराज। को, हा। तम काई की जेन महाविष्णु मजी कचो। हाव नी। पण ओरे आंग एक भगवान छ, ओन कवीश्वर केरे, कवीश्वर। केरे। कवीश्वर केरे। हा। आणि तीन गुणे एक न एक चैतन्य शक्ती तयार करताणी एक एक सदस्य गोळा करे। आपण हाई धरती, आकाश, वायु, तेज, आपास, पृथ्वी, आत्म जना भजन लिखतो। हा। काया नगरी मा जोगी आयो बाई, आयो। जोगी मजी कुणसो? हाई आत्मा छ। मी कोण? मी आत्मा। तो कोठे? नाभी स्थानी, नाभी संग। हाऊ आत्मा काई छ? एक एक तत्वेती 25 तत्व गोळा करे वाळो छ। वती 36 जाय वाळो छ। उडान वाटणी राजू महाराज। हाव। एक एक पार्ट, एक एक पार्ट। आणि पुन्हा हे तीन भाई कमी पडेला। पुन्हा नंतर रजोगुण, तमोगुण, सत्वगुण लारती आहे, लारती। आहे। लारती लागे, लारती। लागे। हा, यार तो તમારો माटी हेगो तयार। माटी हेगो आता मोटो। हाव। हा? मग आता प्रमाण दिनो छू। पोरगी मी बाई पोरगी गे, नसे हळदी अंगाला लावूनी, चौरंगी म्हणजे खेळती गे, नवरा म्हणजे माझ्या पोटी, मी जन्मी परी त्याच्या पोटी, त्याच्या पोटी। बाप तार सामू तारो एक भजन बोलूच माटीरो। माटी माटी रो लगा उवाया हो, वत बामण कुळ सोलो यारा। ए हा। उवाया हो, वत बामण कुळ सोलो यारा। माटी माटी रो लगा उवाया हो, वत बामण कुळ सोलो यारा। काल शंकर महाराज। बंडू शंकरेरो लगा। आपण माटी माटीरो कोई करे, बाई बाईरो लागे काई? तम मन केला, बाईरो वाया कु लागे, बाईर बाईर वाया कु लागे। हाव। पण आता शास्त्रे कच। काई? माटी माटीरो वाया लागो। हाव। माटी कुणसो छ? कुणसो? दोई भाई भाई छ। हाव। जीव आणि शिव, जीव आणि शिव। जेला जीव केले छा, हाय लालचेम पसू, लालचेम। पसू। जेला जीव आणि शिव, काही कत त्रिवेणी संगमाच्या काठी होतसे जीवा शिवाची भेटी, तेथे वाटे उरफाटी पावे ज्ञान दृष्टी, पावे ज्ञान दृष्टी। देती बापू, आता जीव आणि शिवेर वाया लागच, वाया। लागेच। पच माटीच केरो, शंकर महाराज केरो, मज मोठो छु, मज मोठो छु, सर्रास चली गयो मग। हो। मग फक्त शंकर महाराज मग का दचक रोज माहित छे काय? फक्त वर्ष। चल, केरो तुरी भविष्य। आर कोनी छिटकारो? मन काई ई खेळ नाळीत वाटरो। तार विचार समजून झालो छे। भिया जर मोठो होऊन तो बाईन के सरकार मेलचो तम। हा। आणि एखादी जर माटी जर बारकी आहे आणि बाई जर मोठी आहे, बाईन पूछो नी तम, ये माटीन के सरकार मेलची कर। मारा तोटाल कनकन चाले तो अंग तम। हा, चाले जाओ। चाले जाओ। लगा। आओ। बोल। ओ, महाराज आव एवढी तर। महाराज आवाज कोण दिलो? चल, चल। ए, बरमेला लावू झाला मेले। हा। सद्गुरुन करू तू ध्यान। ए हाय। बरमेला लावू झाला मेले। जाऊ तू शरणा। बरमेला लावू झाला मेले। गुरुन जाऊ तू शरणा। बरमेला लावू। ज्ञानगंगार विषय कूं तमेन। देख, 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 क। 16 जे कवीश्वर छ, कवीश्वरेन 16 बेटा। हाव। कवीश्वरेन 16 बेटा। 16 बेटा। कवीश्वरेन 16 बेटा। हाव। आणि जेनोर नाव एक अचूत छ अचित। हाव। हा? वो हंगोळीन जारो, हंगोळीन। जारो। जना अमृत जलेरे माई। हा। नायक किदो, नायक। किदो छा। पण वो नायक करे टाइमे इंडा हातेम आयो, हातेम। आयो। वो इंडा दी भाग हुये, दी भाग। जना महाराज काई के? काई के? क्षर पुरुष। हा। आणि अक्षर पुरुष। देख। वो इंडा माईती जलमे, इंडा माईती। जलमे छ। ओ अक्षर पुरुष आणि क्षर पुरुष, ओ इंडा माई, आणि इंडार दी भाग हुये, दी भाग। एक। दी भाग हुये, दी भाग। एक। ई ज्ञानगंगार विषय। तम जे बोले छो, तम आध्यात्मिकच बोल रे छो, पण मन उ सपडारो कोनी तमारो खेळ। वो मस्त माने आणि तमार नाही बात हे करले नाही। हा, ऊच चालू छ रो। उसको एक तरी बिलो नी, आध्यात्मिक ते एम तरी शक्ती सामू चालो, एवढी ती चालो म्हणजे तुम्हाला राहत होती। भजन फक्त राजू महाराजेन आवच, दोईन बी आयेनी भजन। हा। हानूच काय? नक्की कूं छू म खरो। बोलीची काय? बोल बस।